बहितर थींदो। मनहड़ो में दाहिरी बिरादरी जे माण्हुनि PPMBA खान मोहम्मद दाहिरी ख़िलाफ़ केस दाख़िल थियण ख़िलाफ़ एहतजाजी मुज़ाहिरो करे धारणो हयो। रिपोर्ट करे रहियो आहे गुलाम मोहम्मद भट्टी। हींअर असां मौजूद आहियूं मनोड़ो प्रेस क्लब अॻियां दाहिरी बिरादरी जे मौजूदा इलाइक़े वासियुनि पारां जेको डॉक्टर बहादुर खान डायरी ऐं सरदार खान मोहम्मद डायरी जेको पीपल्स पार्टी जो MP आहे उन ते जेको कूड़ा पंहिंजो हिननि जो चवण आहे जेको कूड़ा केस दाख़िल पिया थियनि ऐं पुलिस चढ़ायूं थी रहिया आहिनि उन ख़िलाफ़ इलाइक़े वासियुनि ऐं दाहिरी बिरादरी जे माण्हुनि जेको मनोड़ो प्रेस क्लब खे एहतजाजी मुज़ाहिरो करे धरणो हणी शहर जेको आहे मुकमल बंदि करायो आहे। हाणे अचो त वधीक हिननि सां ॻाल्हायूं हिननि जो वधीक छा चवणु आहे। असांजे सरदारनि जे सरदार खान मोहम्मद डायरी ऐं सरदार डॉक्टर बहादुर खान डायरी जो एक्स MP आहे मौजूदु ऐं सरदार खान मोहम्मद डायरी जिन जे बंगलनि ते पुलिस चढ़ायूं कयूं वयूं आहिनि। 2 ॾींहं पहिरीं हैदराबाद जे बंगले ते वरी कल्ह जेको आहे उन्हनि जे ॻोठ वारनि बंगलनि ते पुलिस चढ़ायूं उन्हनि जी असीं सख़्तु लफ़्ज़नि में मज़मत करियूं था ऐं इहो चिता था ॾियूं उन्हनि खे त महिरबानी करे पुलिस कार्रवायूं बंदि कयूं वञनि जे न त असांखे मजबूरन हाईवे ते अचणो पवंदो ऐं हाईवे बंदि करणा पवंदा। असांजो तो कॾहिं बर्दाश्त न कंदासूं। असांजो पुरमन एहतजाज मनोड़ो शहर प्रेस क्लब अॻियां कयो आहे। जेकॾहिं मसइलनि जो हल न कढियो वियो त इहे एहतजाज जो दायरो वसीक चांडिया बिरादरी कोराई बिरादरी सैयद बिरादरी ऐं सुमरा बिरादरी केतिरियूं ई बिरादरी हिते सरापा एहतजाज आहिनि जे उहे उन अमल ख़िलाफ़ आहिनि त सरदार जेको क़ौमी सरदार खान मोहम्मद डायरी जेको मौजूदा पीपल्स पार्टी जो MP आहे ऐं एक्स MP डॉक्टर बहादुर डायरी ते जेको नवाब शाह पुलिस जेको धाड़ियलनि वांगुरु चढ़ायूं करे राति जे ऊंदाईअ में उन्हनि खे तंग कयो थो वञे उन अमल ख़िलाफ़ हिते असां सरापा एहतजाज आहियूं। नवाब शाह CI इंचार्ज मुबीन परियार हठ धर्मी करे खान मोहम्मद डायरी जे बंगलनि ते मुलाज़िमनि खां पुछा गाछी बंदि कये ऐं सरदारनि जे बंगलनि तां पुलिस जी चढ़ायूं बंदि कई। असां सिर्फ़ु इन जे लाइ गॾु थिया आहियूं त हीउ अहिड़ो ज़ुल्म हीउ जेको इंतिहा खां वधीक ज़ुल्म असांजे सरदारनि सां पियो थिए सो छो लॻे थो त का साज़िश आहे या ही को ड्रामो हिकिड़ो ठाहे ऐं असांखे यरगल माल पिया बणाइनि। मुबीन बुलान रात जे 2 बजे रेड थो करे इहा रेड धड़न ते थींदी आहे चोरन ते थींदी आहे। ही चोर धड़न न आहिनि ही समाज जा सरदार आहिनि। हिलता जेके करो बंदि कयूं आहिनि 20 अक्टूबर सुपर आई बंदि कंदासीं ऐं पूरी सिंध जा रूट बंदि कंदासीं। कैमरामैन अमजद अली भाटी सां गॾु गुलाम भट्टी KTN न्यूज़ मनहड़ो। गाजी खावर में चौपाई माल में मुख़्तलिफ़ बीमारी